بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم۔ مزمل وائس آفیشیل میں خوش آمدید۔ 3:30 بج رہے تھے۔ اپنی ایک بک ہاتھ میں لیے اکیڈمی جانے کے لیے سٹاپ کی طرف روانہ ہوا۔ سٹاپ پہنچ کر حسب معمول روزانہ کی طرح املی کے درخت کے سائے میں کھڑے ہو کر رکشہ آنے کے لیے انتظار میں کھڑا تھا۔ اچانک 2 لوگوں پہ نظر پڑی، ایک دوسرے کو ہلکے پھلکے دھکے دیتے ہوئے آگے چل نکلے۔ میری نظر ان دونوں سے ہٹ نہیں سکی کہ اچانک رکشہ پہنچ گیا اور میں رکشے میں سوار ہو کر ان دونوں کے بارے میں سوچ رہا تھا۔ ویسے تو ایسے مسئلے مسائل عام دیکھنے کو ملتے ہیں، مگر میری سوچ ان کی طرف جانے کی ایک وجہ تھی، کیونکہ وہ 2 لوگ تھے۔ ان میں سے ایک لڑکا اور ایک خواجہ سرا لڑکی تھی۔ رکشے میں بیٹھا 1 منٹ بھی نہیں ہوا تھا کہ وہی لوگ سامنے کھڑے رکشے کے انتظار میں ہیں اور ایک دوسرے کو غصے سے دیکھ رہے تھے۔ دونوں کو دیکھ کر میں سمجھ گیا کہ کوئی معاملہ چل رہا ہے۔ خیر، وہ لڑکی کو رکشے کی پیچھے والی سیٹ پر جگہ نہیں ملی تو وہ مجبوراً آگے ڈرائیور کے ساتھ بیٹھ گیا اور خواجہ سرا میرے ساتھ بیٹھ گئی۔ میں بہت غور سے دونوں کو دیکھ رہا تھا۔ خواجہ سرا بیچارے کی ہاتھ پر چوٹ لگی تھی، چوٹ تازی تھی، دیکھ کر لگتا تھا کہ آج کا زخم ہے، آج کا نہیں بلکہ ابھی کا ہے۔ لڑکا بار بار مڑ کر پیچھے کی طرف دیکھ رہا تھا، کافی غصے میں تھا، مگر لوگوں کے سامنے کچھ کر نہیں سکتا تھا، بلکہ کچھ بول بھی نہیں سکتا تھا۔ بس 2-3 منٹ کے بعد خواجہ سرا کے موبائل پہ کال آئی۔ پرس سے موبائل نکال کر سندھی میں کچھ الفاظ بولنے کے بعد فون کاٹتے وقت بڑبڑاتی ہوئی ایک لفظ بولی، جوان بریوو، یعنی کہ ٹھیک ہے میں آ رہی ہوں۔ ایک تو میں ان دونوں کی لڑائی سے حیران تھا کہ ان کے مسئلے سے حیران تھا، مگر اس سے زیادہ حیرانگی تب ہوئی جب خواجہ سرا میرے ہم زبان نکلی۔ شاید وہ سمجھ گئی کہ میں بھی بڑا ہی ہوں، مگر وہ بات نہیں کر رہی تھی۔ شاید مجھے بھی معاشرے کے ان بدبودار بدکردار لوگوں سے سمجھ رہی تھی جن کی پریشانیوں سے وحشت جن کی پیشانیوں سے ٹپک رہی تھی۔ خیر، اس نے تو بات نہیں کی، مگر میں نے کلام کی ابتدا اپنی زبان میں نی براہیو سیتس، یعنی کہ تم براہیو ہو، کہنے لگی۔ جی میں براہیو ہوں، اور بدقسمتی سے میں خواجہ سرا ہوں۔ مجھے پتا تھا کہ اس معاشرے میں خواجہ سراؤں کو کتنی گھٹن گلیوں سے گزرنا پڑتا ہے۔ خیر، ہم دونوں نے ایک دوسرے کی تعارف کیا۔ اس کے بعد میں نے بات کو آگے بڑھاتے ہوئے کہا، اچھا یہ بتائیں آپ اس لڑکے کے ساتھ کیوں جھگڑا کر رہی ہو؟ کہنے لگی، کیا بتاؤں، لمبی سٹوری ہے۔ جب اس نے یہ بات کہی کہ لمبی سٹوری ہے تو مجھے برداشت نہیں ہوا اور میں نے پھر اس سے پوچھنے کی کوشش کی۔ کہنے لگی، سب سے پہلے میری بدقسمتی جو کہ میں خواجہ سرا پیدا ہوئی ہوں، اور اس کے بعد دوسری بدقسمتی یہ ہے کہ ایک ایسے معاشرے میں میری پیدائش ہوئی ہے جہاں مجھے بمشکل چند 1-2 لوگ ہی انسان سمجھتے ہیں، اور میری تیسری بدقسمتی یہ ہے کہ مجھے بچپن سے بے گھر کر دیا گیا تھا۔ اچھا، کیوں، آخر کیوں تمہیں بے گھر کیوں کیا گیا، کیا وجہ تھی؟ کہنے لگی، وجہ یہ ہے کہ میں خواجہ سرا ہوں، اور خواجہ سراؤں کو تب گھر میں رہنے دیں گے جب انہیں انسان سمجھیں گے۔ اب تک تو ہمیں کوئی انسان ہی نہیں سمجھتا، تو گھر میں کیا رہنے دیں گے؟ میں بہت چھوٹی تھی، مجھے یاد ہے گھر میں مجھے کسی کے سامنے عزت نہیں ملتی تھی۔ میرے سارے بہن بھائی مجھ سے الگ تھلگ تھے، وہ جو بھی چاہتے تھے کر سکتے تھے، مگر مجھے اختیار نہیں تھا۔ حالانکہ مجھے یہ اختیار بھی نہیں تھا کہ میں باقی بہن بھائیوں کی طرح اپنے کپڑوں کو الماری میں رکھ سکوں، بلکہ میرے کپڑوں کو ایک پھٹی پرانی رومال پہ باندھ کر گھر کے کونے میں گرائے جاتے تھے۔ خیر، میں ہر درد کو برداشت کرتی رہی۔ میں جانتی تھی کہ وقت ہمیشہ رکتا نہیں ہے، وقت بدلتا ہے، اور بہت جلد میں گھر سے نکلنے کے لیے محروم تھی، کیونکہ میں جب گھر سے نکلتی تھی تو محلے والے لوگوں کی آوازیں، اف اللہ، ایک طرف سے وحشی درندوں کی آوازیں تو دوسری طرف طنزیہ آوازیں مجھے گھر سے نکلنے نہیں دیتی تھی۔ یوں ہی وقت گزرتا رہا، سب مجھ سے تنگ بیزار ہو گئے، اور ایک دن سب نے مشورہ کر کے مجھے گھر سے گھسیٹ کر نکال دیا۔ صبح 8 بجنے کو تھے جب مجھے گھر سے نکالا گیا۔ میں امی جیسی نعمت سے محروم تھی، کیونکہ وہ مجھے پیدا کر کے دنیا سے چل بسی تھی، اور ابو باہر کے ملک چلے گئے تھے۔ جب مجھے گھر سے میں نکالی گئی تو مجھے ہاتھ میں صرف 2 جوڑے کپڑے دیے گئے۔ نہ میری آواز اور نہ میری چیخیں کام آئی۔ مجھے دل میں سب سے زیادہ ایک چیز کا افسوس ہو رہا تھا کہ اے کاش میری ماں حیات ہوتی تو وہ کبھی مجھے یوں بے گھر کرنے نہ دیتی۔
आंखों से आंसुओं के समुंदर बह रहे थे। बल्कि शॉपर में 2 जोड़े कपड़ों को हाथ में लिए मोहल्ले से निकल आई। मैं बहुत परेशानी के आलम में थी कि क्या करूं, कहाँ जाऊं, किसके साथ रहूं, ये वहशियों से जान छुड़ाने कहाँ जाऊं। बहरहाल इस वक्त तो मैं मोहल्ले से निकल गई थी, मगर मुझे आना जरूर यहीं था। घर से करीब एक मार्केट थी। मैं मार्केट में चली गई। वहां मोहल्ले का एक बुजुर्ग शख्स बैठा था। मैं अपने लड़ते कदमों को बढ़ाते हुए पहुंची। अस्सलाम वालेकुम अंकल, गुलाम रसूल कैसे हो, खैरियत से हो? ओ वालेकुम अस्सलाम, अल्हम्दुलिल्लाह मैं बिल्कुल ठीक हूँ। आजा आजा यहाँ पे बैठ जाओ। कहाँ से आ रही हो? अंकल ने सवाल किया और मैंने सारा माजरा बयान किया। अंकल बहुत अफसुर्दा होकर उठ गए वहां से। अंकल जी कहाँ जा रहे हो? तुम बैठो, मैं यूं गया यूं आया। 5 मिनट बाद जब अंकल वापस आ रहे थे तो दोनों हाथों में 2 गिलास ले आ रहे थे। अपने लिए सेब और मेरे लिए मैंगो के जूस ले आए थे। दोनों गिलास टेबल पर रखते हुए कहने लगे, आपके लिए एक अच्छा मशवरा है मेरे पास। जी जी अंकल, मैं सुनने को तैयार हूँ। अच्छा तो बेटी, अगर तुम घर से निकाली गई हो तो तुम्हें परेशान होने की कोई जरूरत नहीं। मैं जानता हूँ कि मैं तुम्हें अपने घर तो नहीं ले जा सकता, पर हाँ मैं मदद जरूर कर सकता हूँ। गली नंबर 2 में मेरा एक मकान खाली पड़ा है। 2 कमरे, बावर्ची खाना, वॉशरूम, बाथरूम वगैरह सब कुछ सहूलियात मौजूद हैं। बिजली, गैस, पानी किसी चीज की भी परेशानी नहीं है। वो कुछ कहने वाले थे कि रिक्शे वाला बड़स पड़ा, कब से आखिरी स्टॉप पर पहुंच गए हो तुम? दोनों उतरोगे नहीं? तो हम दोनों रिक्शे से उतर गए। मैंने किराया देने से मना किया। मैंने खुद किराया दिया। अभी मैं स्टॉप के पुल के नीचे दोनों खड़े एक दूसरे के मुंह थक रहे थे कि मैंने कलाम शुरू की। अब तुम कहाँ जा रही हो? अभी मैं जा रही हूँ किसी दोस्त से मिलने, वहाँ कुछ काम निपटाने हैं। अच्छा तो आप एक काम करें, मेरे साथ आए। रेलवे स्टेशन के पास एक होटल है, वहाँ चाय से लुत्फानंदोज होते हैं। वहाँ की चाय बहुत जायकादार है। चाय खत्म होने तक मैं तुमसे तुम्हारी स्टोरी भी सुनता रहूंगा। ठीक है, पर मैं हैरान हूँ तुम इस माशरे में होते हुए भी किसी ख्वाजा सरा के साथ बैठने को मुनासिब समझते हो। जी मैं तो मुनासिब समझता हूँ। अगर तुम नामुनासिब समझ रही हो तो मुझे इजाजत दें, मैं चला जाता हूँ। ख्वाजा सरा, नहीं नहीं ऐसी कोई बात नहीं है, मैंने वैसे माशरे के हिसाब से सवाल किया। अच्छा तो चलें? जी चलें। फुटपाथ पे चढ़कर दोनों रेलवे स्टेशन की तरफ रवाना हुए और मैं एक बार फिर स्टोरी की तरफ तवज्जो लानी चाहिए। अच्छा तो बताएं, वो मकान का क्या हुआ जिसके बारे में अंकल गुलाम रसूल ने आपको बताया? जी जी, वो अंकल गुलाम रसूल ने इंसानियत के नाते वो मकान मुझे दे दिया। अच्छा, फ्री में? नहीं नहीं, इनका कहना था कि पहला महीना फ्री गुजारो और अगले महीने में कोई काम धंधा करके मुझे 2000 रुपए किराया अदा कर देना। मैं राजी हो गई और मकान की चाबी तलब की। अंकल गुलाम रसूल गिलास से आखिरी घूंट लेने के बाद जेब से एक छोटी सी रुमाल निकालकर मुंह साफ करते हुए कहने लगे कि तुम तब तक इधर ही रहो जब तक मैं घर से चाबी न ले आऊं। ठीक है अंकल, मैं इधर ही हूँ। मैं वहीं कुर्सी पर बैठी हुई थी कि एक छोटा सा बच्चा, बहुत छोटा बच्चा था, खैरात मांगने आया। इसने खुदा का नाम लेकर हाथ आगे बढ़ाया तो मुझे तरस आया कि कोई हाथ अगर किसी की तरफ बढ़ता है तो कई उम्मीदों से बढ़ता है, और अगर कोई हाथ खुदा का नाम लेकर बढ़े तो इसे कभी खाली मत लौटाओ। मैंने अपने पर्स से 5 रुपए का सिक्का लड़के को हाथ में पकड़ाया और मैं कहने लगी, बस मेरे लिए दुआ करना, मेरी बहुत सारी मुश्किलात में हल हो जाएं। कहने लगा, जरूर, क्यों नहीं, मुझे यकीन है मेरा रब किसी को मुश्किल में नहीं छोड़ता, वो जरूर तुम्हारे लिए आसानियां पैदा करेगा। छोटे की बातों को सुनकर ऐसा लगा जैसा कि अभी इस जालिम दुनिया ने रुलाया है। कुछ देर इंतजार के बाद अंकल गुलाम रसूल पहुंच गए और साथ में घर की चाबी भी ले आए। चलो बच्ची, मैं तुम्हारे साथ आता हूँ, घर की सफाई करनी है क्योंकि मैं पूरे 1 साल से घर की तरफ नहीं गया हूँ, काफी ज्यादा गंदा हुआ होगा। मैं मदद के लिए तुम्हारे साथ आता हूँ। ठीक है अंकल, आ जाएं। गली नंबर 2 पहुंच गए और इन्हें अंकल गुलाम रसूल ने मकान खोल दिया। ये बात पूरी होने को थी मगर हम स्टेशन वाले होटल पर पहुंच गए। मैं अपने हाथ से कुर्सी को साफ करके बैठ गया और इसे सामने वाली कुर्सी पर बैठने के लिए कहा। कहने लगी, नहीं, मैं आपके पास ही बैठती हूँ क्योंकि टेबल की चौड़ाई ज्यादा है। अगर मैं सामने बैठ जाऊंगी तो मुझे बात करते वक्त जोर से बात करनी होगी और जोर से बात करना मुझे बिल्कुल भी पसंद नहीं है, इसलिए अगर आप चाहें तो मैं आपके पास ही बैठती हूँ। ठीक है, कोई बात नहीं, बैठ जाएं। इतने में होटल वाला भी पहुंच गया। जी सर, क्या लेना पसंद करेंगे? जी भाई, 2 कप चाय और 2 नमकीन बिस्किट लाएं।
स्टेशन पे ज्यादा लोगों का हजूम नहीं था क्योंकि रेल को 1 घंटे बाद स्टेशन पे आना था। चंद लोग ही थे स्टेशन पर। मैं लोगों को बहुत गौर से देख रहा था। गौर से देखने की वजह ये थी कि लोग वहां से इस तरह नहीं दिखते जैसा कि स्टेशन के बाहर दिखते हैं। कुछ लोग माँ बाप को रुखसत करके जा रहे थे तो कुछ लोग माँ बाप से मिलकर खुश हो रहे थे। कुछ लोग यार की जुदाई से टूट रहे थे तो कुछ लोग यारों से मिलकर खुश हो रहे थे। वहां कुछ लोग लाल वर्दी में मलबूस, जिनकी वर्दियां धूप में सड़कर पीली हो चुकी थी, मुझे किसी मंदिर की पादरी लग रहे थे तो कुछ लोग सफेद लिबास में मस्जिद के मुल्ला लग रहे थे। कहीं कुछ लोग खाकी वर्दी में मलबूस अपने फराइज को इंजाम दे रहे थे तो कहीं कुछ लोग सारी दुनिया से अलग थलग बैठे थे। बड़ा अजब मंजर था। धराधर थी, हर कोई अपने काम में लगा हुआ था। काफी लंबी खामोशी के बाद ख्वाजा सरा ने गिलास में पानी डालकर गिलास को मेरे सामने रखते हुए, सर पानी पी ले। जी जी पी लेता हूँ। 2 घूंट पानी पीने के बाद मैंने अपने बचे हुए पानी कुर्सी के पीछे लगे दरख्त के नीचे डाल दिए और फिर गिलास को पानी से भरकर ख्वाजा सरा के सामने रख दिया। सर तकल्लुफ करने की कोई जरूरत नहीं थी, मैं पानी पी लेता। नहीं नहीं कोई बात नहीं। अच्छा तो ये बताएं मकान का क्या हुआ? जी तो मैं और अंकल गुलाम रसूल दोनों ने मिलकर बहुत खुशी खुशी से मकान की सफाई की और अंकल गुलाम रसूल ने 1000 के नोट मुझे पकड़ा कर निकल गए। कहने लगे अगर कोई दरवाजे पर दस्तक दे तब तक दरवाजे को ना खोलना जब तक वो अपना तारुफ न कर दे। ठीक है अंकल, अल्लाह हाफिज। ठीक है मेरी बेटी, अल्लाह हाफिज, अपना ख्याल रखना। ओके अंकल। अंकल के साथ 1-2 घंटे बहुत खुशी से गुजरे, मगर ये बात सिर्फ मैं जानती थी कि मुझ पे क्या गुजर रही है। दोपहर का खाना खाने के लिए पास होटल से 2 रोटियां, थोड़ा सा दाल पार्सल लेकर घर आई। खाना खाने के बाद एक ही फैसला जहन में बिठा दिया कि मैं लोगों के सामने झोली फैलाऊंगी और लोगों से खैरात मांगूंगी। ये फैसला मैंने तब किया जब मुझे सब कामों से नाउमीदी का सामना करना पड़ा, क्योंकि यहाँ वो लोग जॉब कर सकते हैं जिन लोगों का शनाख्ती कार्ड हो, मगर बदकिस्मती से मैं इस चीज से भी महरूम थी। सिर्फ मैं नहीं बल्कि मुझ जैसे हजारों लोग महरूम थे। और हाँ, 3-4 जगह पे कंपनियों में भी जॉब करके ट्राई की, मगर ना हो सका। खाना खाने के बाद घर को ताला लगा के मार्केट चली गई। मार्केट से एक बुड़का खरीद लिया और घर आके बुड़का पोश होकर इलाके से दूर शहर में झोली फैलाना शुरू की। इस वक्त मेरी उम्र 18 साल थी जब मैंने लोगों के सामने झोली फैलाना शुरू की। बुड़का पोश होने की असल वजह ये थी कि कोई मुझे नहीं पहचाने कि ये कौन है, और ये भी ना पहचाने कि ख्वाजा सरा है या कुछ और। जब मैंने लोगों के सामने झोली फैलाई तो कुछ लोग 5 रुपए के सिक्के हाथ पे रख के 1000 दुआओं की दरख्वास्त करते रहे, तो कुछ लोग सैकड़ों के नोट देकर खामोशी से चलते जा रहे थे, तो कहीं कुछ लोग हवस बड़ी निगाहों से मुझे नोच लेते थे, तो कुछ लोग चंद सिक्कों के बदले मेरे जिस्म को नोचना चाहते थे। यूं ही सूरज गुरूब होने तक खैरात मांगते मांगते घर से करीब आ पहुंची। बहुत प्यास लगी थी मुझे। वहां सड़क के किनारे एक गन्ने का रस निचोड़ने वाला बाबा था। इससे 1 गिलास रस लेकर पी लिया। जब गिलास रख रही थी तो अचानक इस बच्चे पर नजर पड़ी। दिल ने चाहा कि इस लड़के से इसका तारुफ सुनूं। यहाँ आओ बच्चे। बच्चा वही खैरात लेने वाला था जिससे पहले भी 1 दफा मुलाकात हुई थी। जी बाजी, क्या मुझे गन्ने के रस पिला रही हो? हाँ हाँ, क्यों नहीं। पहले बताओ तुम कहाँ रहते हो, तुम्हारे माँ बाप कहाँ हैं और तुम्हें किसने भीख मांगने भेजा है? बाजी, गन्ने का रस पिलाओगे तो मैं बताऊंगा, वरना नहीं। हाँ भाई, क्यों नहीं। बाजी, मेरे माँ बाप जन्नत चले गए हैं और मैं चाचू के घर में रहता हूँ। चाचू मुझे कहते हैं खाना बाहर खाओ, घर में सिर्फ सोने के लिए आया करो, तो इसके लिए मैं भीख मांगने पर मजबूर हूँ। अच्छा तो ये माचा है। हाँ तो तुम एक काम करो, आज से मेरे साथ रहो, ठीक है? तुम सिर्फ भीख नहीं मांगोगे, भीख मैं मांगूंगी, तुम सिर्फ मेरे साथ रहो, ठीक है? आज से हम दोनों एक दूसरे के दोस्त हैं। ठीक है बाजी, मुझे कबूल है। हाँ अच्छा, क्या तुम्हारे चाचू वाले तुम्हें नहीं ढूंढेंगे? नहीं नहीं बाजी, मैं 1 हफ्ते से सड़क किनारे फुटपाथ पर सो रहा हूँ। कोई मुझसे पूछता भी नहीं है कि तुम कौन हो, कहाँ से हो, क्या कर रहे हो। बस वो वाहिद शख्स तुम ही हो जो मुझसे पूछ रही हो। फिर ठीक है, आज से हम दोनों दोस्त हैं। अच्छा नाम बताओ। जी बाजी, मेरा नाम तैमूर है। और आपका? जी मेरा नाम समीना है और मुझे काम पसंद नहीं है। यहाँ तक कहानी सुनाने के बाद कहने लगी, सर आपका चाय तो बहुत बिल्कुल ठंडा हो चुका है। ओह सॉरी, इसने चाय का कप लाया, मुझे पता ही नहीं लगा। ठंडी चाय को 1-2 घूंट मैंने पी लिया और बिस्किट ऐसे प्लेट में पड़ा रहा।
جی تو آپ اپنی بات کو آگے بڑھائیں۔ معذرت کے ساتھ لگتا ہے آپ کا ٹائم ویسٹ کیا میں نے۔ نہیں نہیں سر، کوئی بات نہیں ہے۔ بچپن سے لے کر آج تک تم وہ واحد شخص ہو جو اتنے غور سے مجھے سن رہے ہو۔ جی وہ لڑکا پہلے دن سے میرے ساتھ رہنے لگا اور میں نے اسے اسکول میں داخل کرایا اور اسے کامیاب شخص دیکھنا چاہتی تھی، مگر بدقسمتی سے 7th کلاس پڑھ کے اسکول چھوڑ دیا اس نے، اور اس کے بعد 2 سال میری نظروں سے اوجھل ہو گیا۔ پھر 2 سال بعد واپس آیا اور مجھے اپنے بارے میں کچھ بھی نہیں بتا رہا ہے کہ وہ کہاں گیا اور کہاں سے آیا۔ جب وہ واپس آیا تو نشے میں ڈوبا غرق تھا۔ میں جب بھی اسے پیسے دیتی ہوں تو وہ نشے میں خرچ کر دیتا ہے اور میرے ساتھ روزانہ لڑتا ہے، اور آج بھی مجھے بیچ سڑک پر لوگوں کے سامنے گھسیٹتا ہے پیسے کے لیے۔ میں پریشان ہوں، اگر سے پیسے مانگتا ہے تو میں اس کے لیے کہیں سے بھی پیسے لے کر آتی ہوں، مگر بدقسمتی سے وہ یہ بھی کہہ رہا ہے کہ تمہیں خواجہ سرا ہو اور یہ گھر میرا ہے، اس گھر سے نکلو۔ سٹوری سننے کے بعد دونوں اپنی اپنی راہ نکل چکے تھے۔ اگلے دن جب میں ماہانہ اردو ڈائجسٹ خریدنے اخبار والوں کے پاس گیا تو تمام نیوز پیپر کے صفحہ اول پر شاید سرخی کچھ یوں تھی: دوسری دفعہ گھر سے نکالنے پر خواجہ سرا نے خودکشی کر لی، ختم شد۔ جی دوستو، کمنٹ میں ضرور بتائیے گا کہ آپ لوگوں کو کیسے لگا۔ میرا ناول پڑھنے کے لیے شکریہ۔